तहक़ीक़ डिजिटल मुफ़्ती अब्दुल रहीम सिकंदरी चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन ते प्रेस कंदा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ाल अल्लाह तबारक व तआला फ़ी कलामिहिल मजीद, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वलिल्लाहिल इज़्ज़तु व लिरसूलिहि व लिलमुमिनीना वलाकिन्नल मुनाफ़िक़ीना ला यअलमून। صدق الله مولانا العظيم وصدق رسوله النبي الكريم الأمين الرؤوف الرحيم. ببركة إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. الصلاة والسلام عليك يا سيدي يا رسول الله وعلى آلك وأصحابك يا حبيب الله. أما بعد، أسانجي ملک میں روز نوا نوا فتنہ نوا نوا مسئلہ پیدا थियनि था। ख़ासि तौर ते उन में वॾो हथु सियासतदाननि जो आहे। मां मुख़्तलिफ़ वक़्तनि में इहा गुज़ारिश कंदो रहियो आहियां त असांजे मुआशिरे में इंतिहा पसंदी, फितना, फ़साद, करप्शन ऐं मसइलनि जो बुनियादी सबबु असांजे मुल्क जूं नाक़िस पॉलिसियूं आहिनि। ख़ासि तौर ते जेके असांजा हुक्मरान हिन वक़्तु मौजूदु आहिनि, उन्हनि जूं नाक़िस पॉलिसियूं मुआशिरे में बदअमनी जो सबबु आहिनि। मुल्क जे वज़ीर आज़म मुल्क जे हसास उहिदे ते फ़ाइज़ ऐं मुल्क जे वॾे उहिदे ते फ़ाइज़ शख़्स इमरान नियाज़ी कुझु ॾिहाड़ा अॻु में जेको वीडियो बयान मौजूदु आहे, जंहिंमें हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ नाज़ेबा लफ़्ज़ हुन इस्तेमालु कया। ॿ टे ॻाल्हियूं सोचण जूं आहिनि जेके ख़ासि तौर ते उन जा पैरोकार आहिनि सियासी तौर ते ऐं उनखे सपोर्ट था कनि उन जे इन्हनि बेअदबियुनि ते, उहे इन ते थोरो ग़ौर कनि। त ख़ातमुन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वआलिहि वसल्लम जो लफ़्ज़ आयो त वज़ीर आज़म जी ज़ुबान उनखे अदा न करे सघी। सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमाइन खे हुन धाड़ियल सॼो, धाड़ा हणंदड़ सॼो जंगनि में उन वक़्त में उन जी ज़ुबान अॻिते पोइते थी। हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वआलिहि वसल्लम जे दीन जे मुतालिक़ जॾहिं बि हुन गुफ़्तगू कई त हुन जी गुफ़्तगू ग़ैर मयारी सतही रही। पंहिंजे इज़्तिराबी ऐं नफ़्सियाती कैफ़ियत खे डिफाइन करण जे लाइ हुन उनखे तशबीह पंहिंजे हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वआलिहि वसल्लम जे ज़ात सां ॾिनी। पंहिंजी नाकामी जो दिफ़ा करण जे लाइ हुन इहे लफ़्ज़ वरी अदा कया त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वआलिहि वसल्लम खे बि नाऊज़ बिल्ला इहे साॻियूं कैफ़ियतूं लाहिक़ थियूं हुयूं। मूंखे सम्झ में नथो अचे त आख़िर हिन शख़्स पंहिंजे सतही नाकामियुनि, पंहिंजी ज़िंदगीअ जी बदकिरदारनि खे हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वआलिहि वसल्लम सां कीअं उनखे तशबीह ॾिनी आहे ऐं कहिड़े हवाले सां हू उनखे दुरुस्त सम्झे थो। पर अफ़सोस मुसलमाननि जी हालत ते आहे त जेके मुसलमान असांजे हिन वक़्तु मुसीबतूं वतन ते कंहिं बि हवाले सां, इल्मी हवाले सां, अमन जे हवाले सां, मुआशरती हवाले सां, खाद पीत खुराक के हवाले से केड़ा मसाइल पैदा थिया। छा तव्हां समझो था त ही इंसान अल्लाह से बेकार पैदा कयो ऐं बस इहो निज़ाम ईअं पियो हले? ईअं कोन्हे। इहे सभु मुकाफ़ात अमल आहे। ही जेके इन्हनि जूं बदतमीज़ियूं, बदअख़लाकियूं आहिनि, उन्हनि जा नतीजा आहिनि। अल्लाह तबारक व तआला उहो हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे लाइ अल्लाह पाण फरमायो, या अय्युहल्लज़ीन आमनू ला तरफ़उ अस्वातकुम फ़ौक़ सौतिन नबी, नबी पाक जे आवाज़ खां मथे पंहिंजो आवाज़ न कयो। उहो हबीब जंहिंजे लाइ अल्लाह पाण पाक कलाम में इरशाद फरमायो, या अय्युहल्लज़ीन आमनू ला तुक़द्दिमू बैना यदयिल्लाहि व रसूलिही, अल्लाह ऐं उन जे रसूल खां अॻिते विख न वधायो, उन्हनि खां अॻिते न वधो। उहो हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे लाइ अल्लाह सिं क़ुरान पाक में फरमायो, कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह, रसूलुल्लाह जी इत्तिबा अल्लाह जी मुहबत जो सबबु आहे। आख़िरकार ही हुक्मरान कहिड़ी तरफ़ वञी रहिया आहिनि ऐं आख़िरकार असांजो मुआशिरो अहिड़नि मुआमलात ते ख़ामोश छाजे करे रहे थो? मां अक्सर तौर ते हीअ ॻाल्हि अर्ज़ु कंदो आहियां त असांजो मुआशिरो इंतिहाई तअस्सुब ऐं इंतिहाई अजीब हिकिड़ी कैफ़ियत में मुब्तला आहे, जो असां हिक ॿिए जे ज़िद में सिर्फ़ु एतिरो ॾिसंदा आहियूं त फ़िलाणो जेकॾहिं फ़िलाणी पार्टी में आहे त मां उन जे उबतड़ मूंखे वञिणो आहे, पोइ आख़िर उहा पार्टी दुरुस्त आहे या ग़लति आहे, इन सां असांजो ताल्लुक़ु न आहे। मां तव्हांखे सियासी पार्टियुनि जे हवाले सां कुझु नथो चई सघां। मुंहिंजो ताल्लुक़ु दीन सां आहे, शरई मामलात सां आहे। मां फ़क़ति एतिरो अर्ज़ु कंदुसि त خدا را خدا را خدا را دینی معاملات में धड़ा बंदी इख्तियार न कयो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व वसल्लम जी इज़्ज़त ते सौदो हरगिज़ न कयो। उहो वक़्तु परे नाहे जेकॾहिं इहा ई कैफ़ियत रही त ज़लज़लनि ऐं आसमानी आफ़तुनि ऐं मुसीबतुनि जे ज़रिए ही हितां जा माण्हू बि तबाह थींदा ऐं मुसीबतूं ईंदियूं। अल्लाह तबारक व तआला तमां असांखे सम्झ अता फ़रमाए। हज़रत इमामुल आरिफ़ीन पीसे रोज़े धनी रहमतुल्लाह तआला अलैहि जे साहिबज़ादे हज़रत पीसे सैयद सिबगतुल्लाह शाह पीसे तजर धनी रहमतुल्लाह तआला अलैहि ख़ज़ानतुल मारिफ़त में इरशाद फ़रमायो आहे त टे माण्हू हुया। उन्हनि टिनी माण्हुनि हज़रत इब्राहिम ज़ंगी जेको हिकिड़ो वक़्त जो कामिल वली हुयो उन सां मिलण जो इरादो कयो, पर हर हिकु पंहिंजे दिलि में हज़रत इब्राहिम ज़ंगी लाइ हिकिड़ो ख़ासि जेको आहे सो गुमान रखियो। हिकु चयो त उहो कामिल आहे, ॿिए चयो त अकमल आहे, टे माण्हू चयो त उहो आम हिकिड़ो असां जहिड़ो इंसानु आहे। पाण फरमाइनि था हज़रत सैयदना सिबगतुल्लाह शाह तजरदनी रहमतुल्लाह तआला अलैहि इरशाद फरमायो, जॾहिं सैयद इब्राहिम ज़ंगी जे मक़ाम में पहुता, उन्हनि जी ख़िदमत में पहुता त इब्राहिम ज़ंगी जे लाइ जंहिं सम्झो हो त उहो अकमल आहे, उन माण्हूअ खे अकमलियत जे मक़ाम ते फाइज़ करे छॾियो। ऐं जंहिं सोचियो हुयो त इब्राहिम ज़ंगी कामिल आहे त उनखे कमाल जे मक़ाम ते फाइज़ करे छॾियईं। ऐं जंहिं इब्राहिम ज़ंगी खे पाण जहिड़ो सम्झो हुयो उनके कुछ भी न मिलो ऐं हू नाकाम ऐं नामुराद पंहिंजी जगह ते वापसि आयो। महज़ ही मक़सद आहे अल्लाह वारनि जो महज़ हिकिड़ो सादो मिसाल ज़िक्र करणु। इन मां तव्हां ई असांजे लाइ इन में हिकिड़ो सबक़ु आहे। पाण फ़रमाइनि था त हिकिड़े वलीअ जे लाइ जॾहिं दिलि में इहो इंसान गंदो इरादो रखे थो ऐं उन जे लाइ ग़लति लफ़्ज़ हुन जे वात मां निकिरी वञनि था त हू मां जहिड़ो आहे, त हू फैज़ खां महरूम आहे, दुनिया ऐं आख़िरत जी उनखे नाकामी मिले थी। छा सम्झो था त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे लाइ अल्लाह सी काइनात खे पैदा फ़रमायो, उहो हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे कारण अल्लाह सी आसमाननि ज़मीननि खे पैदा फ़रमायो। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण था इरशाद फ़रमाइनि, अन सय्यिदु वल्दि आदम औ अन सय्यिदु वलदि आदम औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मुंहिंजे मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो त मां आदम जी औलाद मां सभिनीनि खां वॾो सरदार आहियां। अन सय्यदुल आलमीन अन सय्यदुल मुरसलीन, मां रसूलनि जो सरदार आहियां, जहाननि जो सरदार आहियां। व अन अकरम अल अल्लाह, हुज़ूर अकरम इरशाद फ़रमायो त मां अल्लाह वटि सभिनीनि खां वधीक इज़त वारो आहियां। अल्लाह ऐं हुनजो रसूल फ़रमाए त मां इज़त वारो आहियां। अल्लाह फ़रमाए त मां रसूल खे इज़त ॾिनी ऐं मुल्क जे हसास उहिदे ते फ़ाइज़। इमरान नियाज़ी जहिड़ो माण्हू बकवास करे ऐं पंहिंजी ज़ुबान ऐं पंहिंजी आख़िरत गंदी करे, यादि रखो त हिन जो हशर दुनिया जा जेके फिराउन हामान शद्दाद थिया उन खां बुरो थींदो। दुनिया ॾिसंदी, दुनिया जे आॾो ही जेके माण्हुनि जे नामूस रिसालत ते सौदेबाज़ी कई उन्हनि सभिनीनि माण्हुनि जो जेको आहे सो हशर दुनिया ॾिठो आहे। ऐं इंशाअल्लाह हिन माण्हू जो बि हशर हर को ॾिसंदो। रहेगा यूं ही उनका चर्चा, रहेगा पड़े खाक हो जाए जल जाने वाले। अल्लाह तबारक व तआला तमां असांखे सम्झ अता फ़रमाए। ऐं ॾूर तनीअ खां लॾ जंहिंजी नाहे मोहड़ मली न ॾे, पुखा तिन पापिन खां परे परां अॾु पोइ छां त तनीअ जी छॾ जेके धनारूं धार चरनि। असांजो कमु तव्हांखे नसीहत करणु आहे। वमा अलैना। तहक़ीक़ डिजिटल मुफ़्ती अब्दुर्रहीम सिकंदरी चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन ते प्रेस कंदा।